ਨਾਨਕ ਜਿਨ ਕਲ ਰਾਮ ਕੀ ਮੇਰੀ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ, ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਓੜੀ ਮਿਲਾਪ ਪੰਜਵਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀ। ਸਫਲੋ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮਿਹਰ ਸਦਾ। ਪ੍ਰਭ ਤੇਰੇ ਪਗ ਕੀ ਧੂਰ, ਪ੍ਰਭ ਤੇਰੇ ਪਗ ਕੀ ਧੂਰ। ਦੀਨ ਦਿਆਲ ਪ੍ਰੀਤਮ ਮਨ ਮੋਹਨ, ਕਰ ਕਿਰਪਾ ਮੇਰੀ ਲੋਚਾ ਪੂਰ। ਦਇ ਦਿਸ ਰਉਰਿਆ ਜਸ ਤੁਮਰਾ, ਅੰਤਰਯਾਮੀ ਸਦਾ ਹਜੂਰ। ਜੋ ਤੁਮਰਾ ਜਸ ਗਾਵੇ ਕਰਤੇ ਸੇ ਜਨ ਕਬਉ ਨ ਮਰਤੇ ਜੂਰ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਧੰਦ ਬੰਦ ਬਿਨਸੀ ਮਾਇਆ ਕੇ, ਸਾਧੂ ਸੰਗਤ ਮਿਟੇ ਬਿਸੂਰ। ਸੁਖ ਸੰਪਦ ਭੋਗ ਇਸ ਜੀਅ ਕੇ, ਬਿਨ ਹਰ ਨਾਨਕ ਜਾਣੇ ਕੋਰ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਪ੍ਰੇਮ ਸਾਂਝਾ ਕਹੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਬਾਣੀ ਪੰਜਵੀਂ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ। ਪ੍ਰਭ ਤੇਰੇ ਪਗ ਕੀ ਧੂਰ। ਹੇ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ, ਮੁਖੇ ਨ ਲਾਇਕ ਤੇ ਬਣਾਇਓ ਦਾਤਾ, ਜੋ ਤੁਝੇ ਚਰਨ ਜੀ ਧੂੜ ਬਣਜੀ ਕਰੇ ਤੁਝੇ ਦਰ ਤੇ ਰਹਾਂ। ਅਹਿੜੋ ਤ ਮੁੰहिंजो ਕਰਮ ਸੁहिणो बणायो दाता, जो तुंहिंजे दर ते मां धूल बणिजी दाता बीठो रहां। दीन दयाल प्रीतम मनमोहन, तुंहिंजी मन मोहींदड़ मूरत, तुंहिंजा सुहिणा दर्शन, जेतिरो ॾिसां, जेतिरो दर्शन कयां दाता, ओतिरो घटि आहे। लोचा पूर, मुंहिंजी लोच पूरी थिए ई नथी पई। लोच माना इच्छा। लॻंदो आहे की घड़ी घड़ी तुंहिंजो दर्शन कंदो रहां। लॻंदो आहे दाता, तुंहिंजे दर ते वेठो ई हुजां। जेको सुकून, जेकी मन जी शांती गुरू नानक साहिब तुंहिंजे दर ते मिले थी, उहा किथे न मिली आहे। दय this रवरया तुम जस तुमरा अंतर्यामी सदा। मां कहिड़ी प्रार्थना कयां, कहिड़ी अरदास कयां? मुंहिंजी मन जी व्यथा दाता तूं सभु ॼाणी थो। 24 कलाक में, 24,000 सांसनि में मुंहिंजे जीवन सां जेको बि कुझु थी रहियो दाता, सभु तुंहिंजी नज़र में आहे। किथे आहे घटि, किथे मथे, को रोग आहे, को तकलीफ़ आहे, को परेशानी आहे, को बरकत आहे, सभु तोखे ख़बर आहे। मां प्रार्थना में तोखे चवां त छा चवां? तूं अंतर्यामी आहीं, सभु कुझु मनी वृथा ॼाणी थो। हिकिड़ी अरदास मां अॼु तोखे कयां थो। कहिड़ी? तुमरा जस गावो करदे। इहा अरदास क़बूल कर की तुंहिंजो जस ॻायां, जी वाणी जो उचारण कयां। से जन न कबो न मरते जो, अंतिम सांस ताणी तुंहिंजी वाणी जो उचारण कंदो रहां। धंध बंध बिन से माया के, साधु संगत मिटे विसू। जब नगरी में साध संत अचनि या मुंहिंजे संग में रहंदा था, हुनजी चरण जी शेवा करे सघां, सतपुरुषनि जो संग करे सघां। आख़िरी वाणी, सुख संपद भोग सी के। दाता, सुख संपद ई सभिनी खे आहे, पर मन जो सुकून, शांती जेकी तुंहिंजे दर तां जे संगत खे मिले थी दाता, उहो ई ख़ुशि नसीब आहे। त गुरू प्यारी साध संगत जी, अजी बादशाह धन गुरू अर्जन देव महाराज वचन साहिब में असांखे बख़्शिश कयो की मन जी ॻाल्हि सभु परमात्मा ॼाणनि था। हर हिकु प्रार्थना, हर हिकु शइ, हर हिकु पदार्थ, असांखे कहिड़ी शइ जी घुर्ज आहे, परमात्मा ॼाणनि था। इन करे। اڄ گرو کي ارداس اها ئي آهي ته ڏاتار انتم سانس تاڻي مان تنهنجو گڻ ڳائيندو رهان ۽ تنهنجو درشن ڪندو رهان. بول گرو نانڪ ديو ڪي ساچي دربار.